जय जोहार संगवारी हो, हम आज बात करबो कोरोना काल के। कोरोना काल अइसे अइस रे भैया कि झन पूछ, इहाँ लोग चांद में पहुंच गे, अंतरिक्ष में पहुंच गे, इहाँ पहुंच गे, उहाँ पहुंच गे, फेर ए अतकी बड़ इत्तू से बीमारी ह लोग ल मुंह दिखाए काबिल भी नहीं छोड़िस। लोग मुंह छुपाए छुपाए इहाँ उहाँ किंजरत हे मास्क के भीतरी। सुने रहे हो कि एक मच्छर साला आदमी को हिजड़ा बना देता है। ये सुने रहे हो, लेकिन ये नहीं सुने रहे हो कि एक छोटे से वायरस पूरा आदमी मन ला, दुनिया भर के आदमी मन ला घर के हाउसवाइफ बना दिस। एक चीज अच्छा करिस, कोरोना आइस तब हमला मालूम परिस कि क्वारंटाइन का होथे। क्वारंटाइन ला मैं कोरोना कहूँ नहीं आतिस त बाप पुरखा हम नहीं जानतेन। अउ हाँ, ये सैनिटाइजर, सैनिटाइजर नाम सुन के ऐसे लगथे जैसे मेडिकल के नवाजुद्दीन सिद्दीकी, जैसे वो एकदम सालों साल बाद एक घंवई से पूरा हिट कर दिस। अतका दिन ले, 50 साल ले कुछ नहीं हो रहिस हे सैनिटाइजर के बारे में। अब सैनिटाइजर ऐसे बिकैया बिकिस कि पूरा हिट हो गे। वाह रे कोरोना घलो भारी खुश होही, हमर इंडिया में आहे, हमर भारत देश में त पूरा देश भर, दुनिया भर घूम के आए, लेकिन भारत भर में घूमे हो त ऐसे लगत हे कि मास्क अउ सैनिटाइजर ल छोड़ के यहाँ गो कोरोना गो, गो कोरोना गो कि भगावत कि कुहू मगन हे। हाँ, त इहू देहस, पहिली लोग ह मैचिंग जूता पहिनय, मैचिंग घड़ी पहिनय, मैचिंग शर्ट पैंट पहिनय, अब तो मैचिंग मास्क घलो पहिनत हे। कोरोना ल अतका हल्का में लेवत हे कि मजाक बनावत, जैसे मैं बनावत हूँ। अरे भैया, कई झन तो हवन करावत हवे, भूत हे का कोरोना? संगवारी हो, घर में रहो, सुरक्षित रहो।